ली असांजो सेकंड पार्ट आहे ऐं हिन सेकंड पार्ट में असां तफ़सीली उन्हनि मोरल टीचिंग्स ऐं लेसन्स खे डिस्कस कंदासीं जेकी असांखे टिनि सिटनि ते मुश्तमिल शाह साहब जे हिन शेर मां मिलनि थियूं। ऐं ॿुधण जे लाइ हिकु दफ़ो ॿीहर वर्जाव थो कयां उन शेर जो, त जीअं उन्हनि खे रिमाइंड थिए त असां कहिड़ो शेर ज़िक्र हेठि आंदो हुओसीं। त शाह साहब सोणी जे दास्तान नंबर 6 जे पहिरें बेत में फ़रमाइनि था त उराड़ न पराड़ वीचारी वह विच में, उराड़ न पराड़ वीचारी वह विच में, सुकी ॾिनीअ सुपरी ॿियो मिड़ो ई तार, तूं घिड़ कीम निहार ॿुॾंदनि सी बाजूं करे। यानी सभ खां पहिरियों जेको मोरल लेसन असांखे मिले थो, दैट इज़ सेल्फ रिलायंस, सेल्फ बिलीफ, सेल्फ कमिटमेंट, सेल्फ डिटर्मिनेशन, and doing it all yourself, not depending on others, not relying on others. What you can do cannot be done by others, and what you can properly do can also not be done by others. So there was Sony, a woman. She left her home, she left for the sake of the Mehar, but Mehar was some other place. This is a tragedy. मिज़ाजी जेको नींहुं हूंदो आहे न, मज़ाजी नींहुं जंहिंसां तालुक़ु हूंदो आहे, त उहो ॾिसो ख़ुश्क सालीअ यानी ख़ुश्क जॻह ते हुयो, जिते सुकीअ ॾिनीअ सुपरी, यानी शी वॉज इन द मिड ऑफ द स्ट्रीम रिवर, बट Mehar, the Nihar, her look was going there. On Mehar, he was not there. She was in trouble. She was in hot waters because of the person she left home for, and that person was not there where he had to be, and he was outside the troubles that she was entangled in a very dry place. So, उराड़ न पराड़ वेचारी वह विच में। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो न, मां तव्हांखे मुंड खां वठी इहा कुझु चवंदो थो अचां त ऐं इहा ॻाल्हि वंड कंदो थो अचां त सेल्फ रिलायंस सेखारे। तव्हां पहिरियनि ॿिनि लफ़्ज़नि मां इहो अंदाज़ो लॻायो त उराड़ न पराड़ यानी किनारा बि न आहिनि। किनारा सिग्निफाई अदब में शाइरी में छा खे कंदा आहिनि त सहारनि खे। त यानी सादनि लफ़्ज़नि में खणी ईअं चऊं त जीअणा सिखियो, वहणा सिखियो, रहणा सिखियो, सहारनि खां सवाइ। Now this is the great message of these three lines that we get, त तव्हां जियो बि बिना सहारनि जे, रहो बि बिना सहारनि जे, ऐं उन खां अलावा जिन तकलीफ़ुनि में तव्हां वरतल आहियो, वकूड़ियल आहियो, उहे बि तव्हांखे पाण उन्हनि जो हल कढणो आहे. Nobody else will come to help you out if the problem is yours and you are entangled with it and you have to deal with it and you have to find a solution of it and come out from it. And nobody else will get you out from there except yourself. हाणे उराड़ न पराड़, किनारा बि न हुया, सहारा बि न हुया, साहिल बि न हो, कप बि न हुयो, ऐं विच दरिया हुयो, पाणी जिते किथे उहा हुई। तव्हां इमेजिनेशन ॾिसो, मां पहिरें क्लिप में बि चयो, तव्हां कमाल जी इमेजिनेशन ॾिसो क्रिएट कई वई आहे शाह साहब खां। उराड़ न पराड़ वेचारी वह विच में, सुकी ॾिनीअ सुपरी ॿियो मिड़ो ई तार, तूं घिड़ कीम निहार ॿुॾंदनि सी बाजूं करे। हाणे तव्हां ॾिसो न, हिन शेर जे आख़िरी माना सिट में शाह साहब जिन हिकिड़ी ज़बरदस्त हिदायत सोनी खे कनि था, तूं घिड़ कीम निहार। हालांकि उहो अॻु में ई मौजूदु आहे, विच दरिया में आहे, मिड स्ट्रीम में आहे, लहरुनि में आहे, वह विच में, वेचारी वह विच में उते आहे। पोइ बि हुनखे इहा अकल कई थी वञे त तूं घिड़ कीम निहार ॿुॾंदनि सी बाजूं करे। उन रीज़न आहे, रीज़न हुनजो इहो आहे त शाह साहब उन करे हुनखे अकल था कनि सोणीअ खे, त छो जो हुनखे ख़बर आहे। तव्हां ॾिसो न, जॾहिं बि असां कंहिं ट्रबल में हूंदा आहियूं या तकलीफ़ में हूंदा आहियूं, त पोइ असां उहो सोचींदा आहियूं, जॾहिं निहार कंदासीं न ॿिए हंधि हेॾे होॾे, त असां सोचींदासीं शाह साहब उहो क्रॉस करे सघंदासीं। उन करे शाह साहब जी अकल बि सोणीअ खे क्लियर आहे। तूं घिड़ कीम निहार, हेॾे होॾे न ॾिस, हेॾे होॾे न ॾिस, त मतिलबु त डीप वाटर आहे ऐं वेव्स स्ट्रॉन्ग आहिनि या छा आहिनि। नो, डोंट थिंक अबाउट दैम, थिंक अबाउट द कॉज विच ब्रॉट यू देयर, the purpose which brought you there, dragged you there in the midstream, and that is to go and meet Mehar there outside the river. ऐं उन खां अलावा असांखे हिकिड़ो ॿियो लेसन जो मोरल इहो थो मिले त जेकी बि तकलीफ़ूं ईंदियूं, जेकी बि ॾुख ईंदा या जेकी बि लहरूं ईंदियूं या जेकी बि माना तार हूंदी न, उनखे असांखे पाण ई पार करिणो आहे। पाण असांखे सेल्फ रिलायंस, ऐं ॿियो को बि असांखे उहो तमामु ॿाहिरि न कढी सघंदो। जेसिताईं असां पाण न पुटड़ींदासीं, पाण कोशिशि न कंदासीं, त ॿिए जो सहारो कीअं मिलंदो। ऐं तव्हां ॾिसो न,
जंहिंजे सहारे आई हुई माना सोहिणी, उहो त ॿाहिरि आहे, मेहार त ॿाहिरि आहे, जिते हुनजी निहार आहे उहो त सुकी ॾिनी आहे सुपिणी, उहो त उन पासे ॾांहुं आहे, माना ख़ुश्क एरिया में बीठो आहे, उन पासे ॾांहुं, बल्कि पाण त उहो दरिया जे विच में आहे। सो हिकिड़ो ॿियो मैसेज इहो बि मिले थो त जिन सां असांजो नीअं जो रिश्तो हूंदो आहे, नातो हूंदो आहे, त उहे हमेशह असांखे तकलीफ़ूं बि ॾींदा आहिनि, पर उहे तकलीफ़ूं त ॾींदा आहिनि, पर उन तकलीफ़ुनि खां असांखे पाण खे ॿाहिरि कढी अचिणो आहे, ठीकु आहे, ऐं ॿियो केर बि असांखे उन्हनि मां बि न कढी ईंदो। नाउ दिस इज़ अ ग्रेट मैसेज दैट वी लर्न। ऐं ॿियो इहो थो चए तूं घिड़ कीम निहार बुॾंदनि सी बाजूं करे, यानी घिड़ी पवे माण्हू ट्रबल में बि हुजे त मिज़ाजी नीह या रिश्ते जे नाते या भरोसे या उराड़ ऐं न पराड़ जे आसिरे न हुजे, त मिज़ाजी नीह या मिहार जहिड़ो माण्हू को अची पचाए सघंदो असांखे। शाह लतीफ़ असल मिहार जी ॻाल्हि था कनि, जेकी आसमान में आहे, जेको बुॾदनि सी बाजूं करे थो, उन तरफ़ look at God, not to people for help, for guidance, for assistance, for for the prayers to come out from those troubles which have caught you. ऐं ॿियो तव्हां हिन जो इहो बि कॉन्सेप्ट ॾिसो त जेकी माण्हू जिन सां नीअं जो रिश्तो हूंदो आहे, उहो असल में तकलीफ़ूं ॾींदड़ हूंदा आहिनि ऐं पाण उन्हनि तकलीफ़ुनि मां असांखे गुज़रणो पवंदो आहे। हाणे जॾहिं असां अंग्रेज़ी अदब खे थोरो ॾिसंदासीं त उते वाटर जो फ़लसफ़ो मुख़्तलिफ़ माना पोएम्स में मुख़्तलिफ़ आहे, या मजमूई तौरु जॾहिं असां शाइरीअ में वाटर जो फ़लसफ़ो ॾिसंदासीं त वाटर हिकिड़ो त रीजनरेट कंदो आहे लाइफ खे, इहो बि असांखे ख़बर आहे, इहा बि असांखे ख़बर आहे। ॿियो वाटर मिस्ट्री खे बि सिग्निफाए कंदो आहे, त भेद आहे, राज़ आहे हिकिड़ो, ठीकु आहे। ऐं तव्हां हिकिड़ो ॿियो तसवुरु करे ॾिसो, तव्हां जेकॾहिं हिन शेर खे मां पढ़ां ऐं तव्हां हुन में अंदाज़ो लॻायो त उराड़ न पराड़ वीचारी वह विच में, सुकी ॾिनी सुपिणी ॿियो मिड़ो ई तार, तूं घिड़ कीम निहार बुॾंदनि सी बाजूं करे। तव्हां ॾिसो त हिकिड़ो माण्हू कीअं हिकु विच दरिया में आहे, वह विच में आहे, मिड़ो ई तार आहे, ऐं जंहिंसां मिलणु आई आहे उहो परे आहे, ऐं जंहिंखां दुआ घुरे थी पई उहो बि परे आहे मथे आसमान में, ऐं पाण हिकु विच दरिया में आहे, अकेली आहे, ऐं उनजे बावजूद बि उनखे इहो दर्स ॾिनो थो वञे त उमीदनि लाइ, ठीकु आहे, तकलीफ़ में उमीदनि लाइ, इहो तकलीफ़ जो वक़्तु थोरो आहे, इहो न गुज़री वेंदो। ऐं ॿियो मिड़ो ई तार, इहो जेको जिते किथे माना तार बि आहे, पाणी वग़ैरह बि आहे न, इहो सभु कुझु हलियो वेंदो, इहो बि हिते तार इहा न रहंदी। मतिलबु चवण जो मक़सदु इहो आहे त निहार जेका कजे न, उहा बुॾंदनि सी बाजूं करे उन ॾांहुं, उन मिहार ॾांहुं कजे। ऐं ॿियो असां त तव्हां महाभारत पढ़ंदो त उन वेद्स हुया, जेकी बुक्स हुया, त उन्हनि में वाटर जो फ़लसफ़ो इहो बि ॾेखारियो वियो हो त हेल्दी माण्हुनि खे रिफ्लेक्ट कंदो आहे, जेकी माण्हू वाटर में हूंदा आहिनि, गुड फॉर्चून खे बि, ऐं ट्रांसफॉर्मेशन माना when one is in water one goes through the self transformation changes। हाणे हिते सेल्फ ट्रांसफॉर्मेशन असां इहो चई सघूं था, जेतिरी मुंहिंजी सम्झ आहे, जेतिरी मुंहिंजी अंडरस्टैंडिंग आहे, ऐं जेतिरो मूं गुज़िरियल 15-16 सालनि खां शाह लतीफ़ खे पढ़ियो आहे, ऐं हिन शेर खे मां गुज़िरियल 2-3 ॾींहंनि खां वठी हिन ते गौर सां हिनखे ॾिसी रहियो आहियां, पढ़ी रहियो आहियां, ऐं जा की वर्ड्स जॾहिं मां नज़र मां गुज़ारियां थो उहे इहे आहिनि त माना निहार, तार, ऐं विच, ऐं उनखां अलावा बुॾंदनि ऐं बाजूं करे, ऐं घेड़, ऐं उनखां अलावा उराड़ न पराड़, यानी किनारा बि न हुजनि। उहो इहो आहे त ॾिसो न, जॾहिं असां तकलीफ़ मां गुज़रंदा आहियूं त असां में हिकिड़ी सेल्फ ट्रांसफॉर्मेशन अची वेंदी आहे, असां सम्झी वेंदा आहियूं त असां अहिड़ी माना तकलीफ़ वारी शिदत मां गुज़री आया आहियूं त हाणे ॿीहर लाइफ में अहिड़ा के डिसीशन्स या अहिड़ा के चॉइसिस न रखूं जो ईअं अकेलो छॾे करे ॿाहिरि सुकी ॾिनीअ ते सुपिणी हुजे ऐं असां पाण तकलीफ़ में हुजूं। सो इन्हनि शयुनि खे बि सम्झणो आहे लाइफ में असांखे। ऐं ॿियो सेल्फ ट्रांसफॉर्मेशन इहो आहे, माना इन मां गुज़रूं था त वक़्तु जॾहिं माण्हूअ ते अचे थो न, पोइ उहो वक़्तु उन ते अचे थो, उनखे उहो सम्झणो पवंदो, उनखे उन मां गुज़रणो पवंदो, ॿियो को उनजो माना उनखे ॿाहिरि न कढी सघंदो, मिज़ाजी नीह को बि न। जेकॾहिं उनखे कढंदो बि उतां काथऊं त बुॾंदनि सी बाजूं करे, उहो सिर्फ़ु वॾो मिहार जेको मथे आहे उहो ई असांखे कढी सघे थो। ऐं हिकिड़ो ॿियो असांखे सम्झणु घुरिजे, ॿी ॻाल्हि बि इहा बि त जेको ज़मीनी ज़िंदगी आहे न माण्हूअ जी, उहो माना हमेशह हर जिते किथे मसइलनि जो बि माना ॿियो मिड़ो ई तार आहे, जिते किथे मसइला बि आहिनि, उनखां अलावा माण्हू
वीचारो बि आहे, डेस्टिट्यूट बि आहे, ऐं उन खां अलावा प्रॉब्लम्स में बि आहे हर वक़्तु ज़मीनी ज़िंदगीअ में। बल्कि मेहार जेको मथे आहे उहो ह्यूमन लाइफ खां ही इज़ अवे फ्रॉम द सफरिंग ऑफ द ह्यूमन लाइफ एंड ही इज़ फ्री फ्रॉम दैट सफरिंग। अच्छा, उन खां अलावा असांखे इहा बि ख़बर पवे थी, जेका आम ॻाल्हि हिन सॼे हिन टिनि सिटियुनि जे जेको भेत आहे शाह साहब जो, मां पढ़ी करे पोइ आख़िरी पॉइंट मां डिस्कस कंदुसि। उराड़ न पराड़ वीचारी वह विच में, सुकी ॾिनीअ सुपरी ॿियो मिड़ो ई तार, तूं घिड़ कीम निहार बुॾंदनि सी बाजूं करे। हाणे हुन मां इहो बि सिखी सघूं था त द नेचर ऑफ द कंपनसेशन जो फ़लसफ़ो असांखे हिन टिनि सिटियुनि मां बि मिले थो। हाणे इहो कहिड़ी बला जो नालो आहे या कहिड़ो इहो फ़लसफ़ो आहे, उहो इहा आहे त माण्हू सिर्फ़ु पंहिंजे ख़्वाहिश जे उबतड़ वारे तजुर्बे मां जेको कुझु सिखी सघे थो न, उहो पंहिंजे ख़्वाहिश जे तकमील वारे तजुर्बे मां बि नथो सिखी सघे। तव्हां अंदाज़ो लॻायो, जेकॾहिं उहो वञे हा सुकीअ ॾिनीअ सुपरीअ सां उते वञी करे मिले हा ख़ुश्क हुन में इलाइक़े में, त पोइ छा उहा इहा सिखे हा सेल्फ रिलायंस, छा उहा सेल्फ डिपेंडेंट सिखे हा, छा उहा ट्रबल्स खे क्रॉस करणु सिखे हा, छा सोणी जेका निहार करे हा उहा ॾिसो न, जॾहिं यानी ट्रांसफॉर्मेशन इहा थी न त मिज़ाजी नीह खां वधीक वॾो रिश्तो जेको आहे, उहो वॾो नीह जेको आहे न, उहो रूहानी, उहो मथूं वारो मेहार आहे, मिज़ाजी न आहे। ऐं तकमील द नेचर ऑफ कंपनसेशन इहा हुई जेका त माण्हू पंहिंजो ख़्वाहिश जे उबतड़ वारे तजुर्बे मां घणो कुझु सिखी सघे थो। शी कुड नॉट मीट and she could not mingle with Mehar, and there was no union between the two, and she learned a lot from there, because had she got union with him, she would never have struggled in such a way among the waves in the midstream and come there, and she would never have gone through even transformation of a mundane love to a spiritual love, depending on a Mehar that was, on a dry land away from her, and she was caught into the waves in midstream, and she was herself struggling those waves and coming out from there. That was a huge, massive transformation that she went through. ऐं मां तव्हां सभिनी खे ॿुधाईंदो वञां त मुंहिंजो नालो प्रोफेसर मनी डोमकी आहे, ऐं शाह लतीफ़ खे गुज़िरियल 16-17 सालनि खां मुसलसल अमीक तरीक़े सां पढ़ी रहियो आहियां, ऐं उन ते असांजा मुख़्तलिफ़ लेक्चर्स बि आहिनि। यू कैन ऑल्सो विज़िट आवर ऑफिशियल पेज on social media, www.facebook.com Sages of Zen. With this, we conclude the second part, but in the end, I should repeat again those three lines that we have discussed today. Urad na parad, vichari vah vich mein, suki diniya supri, bio mido i tar, tu ghid ki manihar, budandan si baajun kare.